बोलो श्री गंगे मात की। जद के खाती जाती मुलक भरिया है, सुण ले बेटा मारी, चोखो ठिकाणो करूं थारो देख। अरे। के अब के कोई चोखो ठिकाणो करूं। अरे। और बढ़िया थारे कोई ट्यूबवेल आलो हो, कोई घर के मायने कारखानो है। हाँ, वो करूं। और कोई पूना सतारा रेवे जका के ठिकाणो करूं। हाँ, फूट रो फटाक। जर भी सुखदेव ने ठा पड़ी रे, कियो ओ काम तो आपाणी मां ई करियो दिखे। हाँ, आई करियो है। हाँ। जर सुखदेवी के माँ, चोखोड़े ठिकाणे दोन्यू सासू बुआ जाओ, सुखदेवी साहिब एक ही माँ नी। मारे तो पति परमेश्वर ओई हो। और मैं तो इने ही पति मानियो। बी टेम के मायने सुखदेवी आपकी माँ ने कहबा लागे है, मरगी माता मावड़ी रे सगळो थारो काम, विष दियो भरतार ने थारो भलो न करसी राम। हे माँ, मारे पति ने जेर देर खत्म करियो है, अब थारो भगवान भी भलो नहीं करेगा। तो सुखदेवी विलाप करे और देखो वीर्य को रोज है जको भगवान हूँ सहन कोनी करे। तकतो हिल जा। तकतो हिल जावे। वीर्य को रोज यान को है, एक जको 2.5 किला धान खार तुंड मेल्यो तो पड़ोसी मुंडो फेरियो, भद्रा कनो बांग मेली। लेकिन वीर्य को रोज सुखदेवी रोबा लागे बी टाइम के मायने। आसन डोले। भगवान को सिंहासन एकदम डोलवा लाग्यो। सिंहासन डोलता ही भगवान नारद जी ने केवे, नारद जी, मृत्यु लोक के मायने ध्यान लगाओ, कुण भगत दुखी है? एड़ो भगत कुण है भाई? हाँ। देखा जाओ, कौन दुखी है क्या? बेगा जाओ जरा। नारद जी केवे, बेगा कांई, एक सुखदेवी नाम की कन्या है और बीका पति ने बीकी माँ है वो जेर देर खत्म कर दियो। बा बीके विलाप के मायने रो रही है। बा दुखी है। बा दुखी है। अब एक टाइम के मायने देखो भगवान आर सुखदेवी ने के, बेटा रो मती, और अबार मैं थारे सुसरा ने जगाऊं। अबे देखो भगवान आधी रात के समय ध्यानदास जी महाराज कन जार आवाज लगावे और कांई कहे, अरे ध्यानदास कांई सुख भर सूतई। अरे जागे उठ नी म्हारा भाई रे भाई, ध्यानदास कांई सुख भर सूतई। अरे सासू जेर दियो ती कोनी। अरे लाश पड़ी घर माई रे भाई, सासू जेर दियो ती कोनी। अरे लाश पड़ी घर माई रे, अरे ध्यानदास कांई सुख भर सूतई। बोलो श्री गंगे मात की। आधी रात के समय भगवान जार ध्यानदास जी महाराज ने आवाज लगावे के ध्यानदास कांई सुख भर सूतो, जाग उठे नी मेरा भाई। सासू जेर दियो ठीक ने, बा लाश पड़ी घरे माई। के भाई थारे बेटा के मायने धोखो होगो है। और तू अबे जल्दी उठ जा। देनदास जी महाराज एकदम नींद मूं धधक उठे, मन में विचार करे रे, अठे कोई दिखे कोनी, आवाज कुण लगावे? देनदास जी महाराज मन में विचार करे रे, जीव है, जुंजाळा के मायने कीकरो है, और कोई सपनो आयो है आपां ने। पाछा खूंटी ताण सोयगा। भगवान मन में विचार करे, इयां तो उठे कोनी। ओ देखो, भगवान औरों आवाज लगावे, देनदास जी महाराज ने कांई कहे। अरे सहाय करण मारो नाम कहीजे, देवो खराड़ी माई रे। बोलो श्री कृष्ण कन्हैया लाल की। बी टेम के मायने भगवान कहवे, सहाय करण मारो नाम कहीजे, मैं रहूं खराड़ी माय। अच्छा। मारो नाम है जो सहाय करण है, और मैं लोगों की सहायता करया करूं। जय हो। सासू जेर दियो टीकू ने बा लाश पड़ी घर माई। जे आ रात बीतेली देना देसी लाश जलाई। जलाई। जलाया बाद के मायने थारो मारो के कोनी वे। हाँ, बिल्कुल। हाँ। जरा देनदास जी महाराज मन में विचार करे रे, आपां ने बार बार आवाज लगावे है, फिर अठे कोई नजर कोनी आवे। बात कांई है? तो देनदास जी महाराज देखो, पुरानी टेम के मायने जका अबार वाला साधन हा कोनी। बळद गाड़ी ही। हाँ, देनदास जी जार बळदिया ने खोलियो। पहली का टेम के मायने देखो साधन, अबार तो साधन अलग है। अरे। बुलेरा, जीपां, कवालिसां, मार्शलां, फटफटिया, कनूटा तोड़, नडिया फोड़, फटफटिया, कई मामला है। और अबार इस समय के मायने करे बळद गाड़ी। हाँ, बैलगाड़ी है, वो ठीक है। बैलगाड़ी है। देनदास जी महाराज कने एक गाड़ी ही। हाँ। बा गाड़ी जोत र मन में विचार करे रे गांव कोई नेड़ो ही है, ज्यादा आंतरो कोनी। आधी रात पे आपने गाड़ी जोत भीर हुआ। अरे गाड़ी जोत र हुया रवाना। अरे गाड़ी जोत र हुया रवाना। अरे राम राम धुन लाई रे भाई, गाड़ी जोत र हुया रवाना। राम राम गुण गाई रे भाई, राम राम गुण गाता गाता ए पहुंचा खराड़ी माई रे भाई, राम राम गुण गाता गाता ए पहुंचा खराड़ी माई रे। प्रेमदास कई सुख बरसूं कई। बोलो श्री गंगे मात की। जद के गाड़ी जोत हुया रवाना, पहुंचा खराड़ी माई। राम राम धुन ध्यान लगाया, पहुंचा खराड़ी माई। भगवान को भजन करता करता हंसदास जी महाराज खराड़ी के मायने पूग्या है। और आगे वा टीकू की लाश आंगणा के पीछे पड़ी। हंसदास जी महाराज भगवान को भजन करबा वाला कुण ने दोष देवे? मन में विचार करे रे वाह भला भगवान। 60 साल की उम्र के मायने पुत्र दियो और कोई तने कोनी सुवायो। इने पाछो खो लियो। खो लियो। तो धनदास जी महाराज देखो लाश ने आपके गाड़ी के मायने घाल और पाछा आपके गांव बड़गांव के मायने रवाना हुए। बी टेम के मायने सुखदेवी भी हाथे हाथे रवाना होगी। बी टेम सुखदेवी की माँ सुखदेवी ने काई के भाई? ए बेटा मारी मती जा, मती जा, मरियोड़ा रे लाल रे बेटा, मरियोड़ा रे लाल रे। सासरिया में थारो कोनी धणी। ए माता मारो मत करिए खरी, जायोड़ी रो सोच माता, जायोड़ी रो सोच। सासरिया में मारो राम धणी। बोलो श्री गंगे मात की। बी टेम सुखदेवी की माँ के बेटा मारी मत जा, मत जा ई मरियोड़ा के लार, सासरिया में थारो कोण धणी। बी टेम के मायने सुखदेवी के माँ, तू अबे मारो होच मत कर। सासरा के मायने मारो अबे भगवान धणी है। और अबे माँ मारो हुई ज्या कोई आगे दिखी जाए। हाँ, तू तो थारी कर ली भाई। ओ, तू थारा कनो हुई ज्या की कर ली। बी टेम आपके सुखदेवी और धनदास जी महाराज की लाश ने आपके गांव के मायने आवे। अरे। और गांव के बारे एक बड़लो हो नाडी की पाल। ये बड़ला है ते लाश ने उतार और आपके बीणो यार भगवान को भजन गाबा लागा। लागा है। तार जोड़ दियो। तार जोड़ दियो, अठीनो दिन हो गयो। और देखो किन प्रकार पड़ोसी एकला आर आर भेला हो गए। जय हो। अरे पोफाटी पाड़ोसी आ गई। अरे लगन को सामान दियो भाई, पोफाटी पाड़ोसी आ गई। अरे केवे विनती सुनो पड़ोसियां। अरे थे भी सतावो कियां करो भाई, केवे विनती सुनो पड़ोसी। अरे थे भी सतावो कियां करो हो, के तो मांगे दियो कोई। अरे के का गोबर हाथां सूं रे, के दागे मन दियो कोई। अरे के दागे मन दियो को, नैनदास कई सतवर सुतई। बोले श्री गंगे मात की। जद के पोफाटी पाड़ोसी आया, दागण को सामान कियो। पाड़ोसी मन में विचार करो, लाई ध्यानदास जी महाराज एकला क्या है? और आपां है जको दाग संस्कार को सामान जावो और टीकू की लाश ने जलाओ। तैयारी करो। तैयारी करो। तैयारी करो भाई। ध्यानदास जी महाराज ने आर के, ध्यानदास जी महाराज ल्यो, थांके टीकू की चिता बनाई एकदम तैयार है। हाँ। ध्यानदास जी महाराज कहे, मने चिंता क्यों लागी भाई? हाँ। केवे ध्यान जी सुनो पड़ोसियां, थे पिछतावो कियां करियो? भाई, थे तो पिछतावो कियां करियो? आ तो म्हारे बेटा की लाश है, म्हारे मर्जी आई जियां करो। जय हो। के तो दागे मन दियो जको, हाँ। के तो मन दियो है जको ही दागी, के दागो मैं म्हारा हाथों। हाथों। हाँ। थे मत मांगो ही काई। ए थाने अतो ही जलाबा को शौक है जो थांके घरां बेटा कोनी काई? हाँ। जलाओ। बाने जलाओ। अत्ती बात कहता ही पड़ोसी ढबे का। आप आपके घरां गया। अबे इयां करता करता 3 दिन होगा। ध्यानदास जी महाराज भगवान को भजन करे जणा भगवान मन में विचार करियो रे वास्तव में धैनो लाश ने जलावे कोनी। अरे, मने जाणो पड़ी। हाँ, आपको जाणो पड़ी। मने जाणो पड़ी। अबे भगवान देखो ब्राह्मण को रूप कर और ध्यानदास जी महाराज ने आर काई समझावे और काई कहे। अरे द्वारिकापुरी से चाल्या रे भगवती, अरे करे ब्राह्मण आया रे। अरे द्वारकापुरी से चलिया भगवत, ब्राह्मण वेश बनाया रे। अरे जाय ध्यान जी से केवा लाग्या, टीकू की लाश जलावो रे। बोलो श्री गंगानाथ की। अब के द्वारकापुरी में भगवान आर और ब्राह्मण को रूप बणार धैनदास जी महाराज ने आर के, धैना, ई लाश ने क्यों लिया बैठो है? हाँ, 3 दिन होगा है, पूरो गांव भूखो बैठो है, बेटे का बाप बुलावे क्यों कोनी? धैनदास जी महाराज भगवान ब्राह्मण को रूप जोड़ा कहवे जरा। धैनदास जी महाराज के, महाराज कठे आगले गांव में जार आटो मांगो नी। अठे क्यों खोटी हो? आ तो म्हारे बेटा की लाश है, म्हारे मर्जी आवे जियां करूं। जरा भगवान मन में विचार करियो, इयां तो माने कोनी। हाँ, जरा भगवान ब्राह्मण को रूप दिरोड़ा कहवे, देख धैनदास जी महाराज, थारे तो इयान को बेटो हूँ और कई इयान का धरती पर हा, जका ने वरदान मिल्योड़ा हा। बाने जाणो पड़्यो, तू इनको कांई आमनो कर बैठ्यो है। तो देखो, कांई कहे। अरे हिरणाकुश की देख तपस्या, वर दीना रे महेशा रे। आओ नरसिंह होय मरण ने लाग्या, छोड़ी गोद में सासा ओ। अरे धैनदास मत करना आमनो, ई डांडी संसार गियो। बोलो श्री गंगे मात की जय। धैनदास जी महाराज ने भगवान समझावे के देख धैना, धरती पर इयान का योद्धा हुआ, जका ने भगवान को वरदान मिलेड़ो हो, बे भी की और तू ही टीकू को आमनो कर ले बैठगो। ई मार्ग तो पूरो संसार ही यो है। और पूरो जला आगो क्यों लिया बैठो है? जरा धैनदास जी महाराज के भगवान, केवे महाराज वो देखो कत्ता दुराचारी हो। हाँ, कहण का काम करिया, विष्णु भगवान की भक्ति ने नष्ट कर दी और खुद को नाम चलायो, बाने तो मारनो ही हो। मारो टीको तो एक दो ने नाम सिखायो हो। जरा भगवान के भाई, ये और माने कोनी। जरा कह देख, और भी इयान का योद्धा हुआ। अरे 10 मस्तक जारे 20 भुजा थी, पुत्र घणा परिवारा रे। आओ एड़ा एड़ा वीरन मिट्टी में मिलगा, लंकापति सिरदारा रे। अरे धैनदास मत करना आमनो, ई मारग संसार गियो। बोलो श्री गंगे मात की। जद कह दे राजा रावण को नाम सुनियो? धैनदास जी महाराज के महाराज सुनियो। लेकिन वो रावण हो जको दुराचारी हो। सीता माता। हाँ, उल्टा काम करिया, जरा बीने मरणो पड़ियो। मरणो पड़ियो। मारो टीकू तो घर की लुगाई यान ने गियो, इने क्यों मारियो? इने क्यों मारियो? हाँ। तो भी ध्यानदास जी महाराज माने कोनी करे, भगवान के देख देना, थारे तो एक ही बेटो हो, और कईयां के जको अत्ता बेटा हा, जका ही कोनी रिया। शेष पुत्र है। जको ईको काई चिकारी है। वो टेम हमारे भाई गए। अरे शेष पुत्र सागर कई होतई। अरे नित का कुआ खुदाई रे भाई, शेष पुत्र सागर कई होतई। अरे नित का कुआ खुदाई रे भाई, एक शब्द में धरती गिलगी। अरे पूर सक्या नहीं आशा रे भाई, ध्यानदास मत करना यामनो। अरे ई मारग संसार की हो, ध्यानदास मत करना यामनी। बोलो श्री गंगे मात की। जद कहे, शेष पुत्र राजा सागर के होता, नित को नुवो कुओ खुदाता। एक शब्द में धरती गिलगी, जरा पूर सक्या नहीं आशा। के भाई, एक शब्द के मायने बठे डिगली होगी। के वे राजा सागर के कोई ऋषि का वचनां हूं के वे 60,000 पुत्र हुया। 60,000 पुत्र हुया जणा राजा सागर मन में विचार करियो रे, आपणे 60,000 है, अने ए आपणे रोजीने कोई लड़ायां करबा लाग गया। रोळो कर जिधर अन की धंधे लगाओ यान को। देखो, आप श्री के मायने बठे आपके पूरो दिन को आपके बाऊ एक काम होवे। जरा राजा सागर कियो भाई, मैं जको रोजीने को नया बेरा को पाणी पीणो चाहूँ, कुल्लो करणो चाहूँ। अत्ता बेटा को बाप। हाँ, अत्ता बेटा को बाप। जरा कहे, बे 60,000 राजा को रोजीना आपको एक बेरो खोदता। बेरो खोद र आपके मात पिता ने पाणी पाता, कुल्लो कराता। इयां करता करता एक दिन राजा सागर के मन के मायने अभिमान आयगो और कियो आपां 60,000 आपणे औलाद है और अबे तो आपां इंद्र को राज करां करूं। बात रेवे। बात रेवे। इंद्र केमे कोनी आपां। तर इंद्र भगवान नूं युद्ध कर जार कियो भाई, मैं जो थारो इंद्रासन खोसां। सीधो सीधो देव जी की बात कर। सीधो देव जी ठीक है, नहीं तो मांके सामने युद्ध कर। हाँ, वो तो न्याम है। जर इंद्र भगवान है जको विष्णु भगवान की शरण में जार कियो, भगवान, राजा सागर है जको मने हरार और मारो इंद्रासन खोसणो चावे। हाँ, जको थे कीं को उपाय करो जरा बताओ। जरा भगवान कियो, कियो देख, राजा सागर कने एक है जको घोड़ो है। और वो घोड़ो तो दिन उग्या पहली पहली केवे कोलायती पर्वत माथे ब्रह्मा जी का पुत्र कपिल मुनि जका तपस्या करे है। बांके कुटिया में लजार बांध्या। बांके पीठ के लारे। अबे जी बे 60,000 बेटा हा, और सबने नींद आयोड़ी ही। और भगवान इंद्र है जको चरवादार को रूप बणार। चोर तो हो ही हो, ठेठ कोई। ठेठ कोई चोर। अबे वो घोड़ो चुरायो। घोड़ो चुरार आपके कोलाती पर्वत माथे ब्रह्मा जी का पुत्र कपिल मुनि तपस्या करां, बांके लजार लार बांध दियो। अबे दिन उग्यो, एकदम दिन की उगाळी हुई। राजा सागर उग्यो, उग्यो, भाई का मायने घोड़ो कठे? अबे 60,000 बैठा हा जका एकदम उठ्या। मन में विचार कियो रे कि देखो थांकी 60,000 की बैठा के देख रेख के मायने मारो घोड़ो चुरीज गो। जब ते काम का ही कांई है। जरा कवे बे है जको हगळाई घोड़ा की खोज के मायने गया। ज्यों ही आपके घोड़ा का है जको खोज लिया और खोज लेता लेता जार आगे कोलायती पर्वत माथे कपिल मुनि तपस्या करां, बांके लार पीठ के बांध्यो। जरा मन में विचार करियो रे, मोडो देखो, रात का तो लोगां का घोड़ा चोरतो फिरे और दिन में आपके तपस्या करे। नाटककारो है। अबे हगळा यहाँ को पत्थर फेंकवा लग गया। और एकदम मुनि की पलक खुलता ही आगे देखियो मुंडा तो मेलो लाग्योड़ो। हाँ, टीडी कठूं आई है। हाँ, बात सही। देखो, घणा वे जका घण जीत्या करे। हाँ। समय बतावे। वो तो समय बतावे आपका। बियान की एक टीडी आवे जरा आपां कांई कां, देखो सा, रामदेव जी को घोड़लो आयो है। हाँ। बियान का 1000 घोड़ला आवे जरा। ओ, टीडी है। हाँ, टीडी है। अबे वो देखियो मुंडा के मेलो भरीजोड़ो। मुनि कियो आऊं आपां सामनो करां तो आपां ने धरे थोड़ा ही। कंबळ मूं छांटो दियो, कियो जाओ भसम। बात लाल आंख खुली बाकी। भाटा की ठोकर, आंख लाल ही। आंख लाल ही। एकदम आपके बठे हगळा की ढिगली होगी। ढिगली गुजर के में राजा सागर की पांची पीढ़ी के मायने राजा हुया भागीरथ। बे हा जका बड़ा विद्वान संत हुया और कोई भी यहाँ सभा लागती दरबार ने पहली पूछता। जरा ब्राह्मण मन के मायने विचार करियो रे बेटो, काल को टाबर है। हाँ, आपां ने फेल करे। आपां ने फेल करे, आपां ने तो कोई पूछे ही कोनी, हगळा जो इने नहीं पूछे। जरा बे मन के मायने विचार करियो, इन कोई यान को शब्द केवां, खारो शब्द आपां ने मुंडो कोनी दिखावे। हाँ, तो जाणो ही पड़ी। हाँ। जरा बे आपके पंडित जो हगळा भेळा हो, राजा भागीरथ ने कियो, देख भाई, तू अत्तो विद्वान है, अत्तो तू जानकार है, जरा थारे बडेरा है जको अधोगति में गियोड़ा है, बांकी हाल ताणी गति कोनी हुई। बांको कर की? बांको की इलाज कर की? पछ बैठ अठे। एर पछ अठे बैठ, ज्ञान सुणा। अत्ती बात कहता ही आपके जार घरां जार माँ ने पूछ्यो, कियो माँ। चोटी तो ऊभी हुए ही। चोटी तो ऊभी हुए। कियो माँ, मारा बडेरा कियां खत्म होयोड़ा है? बता। माई मन में विचार करियो, आज जी का लायक कुण बताए? कियो, ई बात तो बेटा की बोलियन जो तने करनो काई है? कियो नी माँ, है जकी बात बता। कियो देख, थारा बडेरा इयां इयां कर कर खत्म हुया है और बांकी गति कोनी हुई। भूत होयोड़ा फिरे। भूत होयोड़ा फिरे। जरा कियो माँ, मैं बांकी गति करूं। जरा है जको आपके विष्णु भगवान की तपस्या करबा लाग गई। भगवान की तपस्या करबा लागा। समझ गो, समझ गो, समझ गो। विष्णु भगवान की तपस्या करी 12 साल ताणी, जरा भगवान प्रसन्न हुया, कियो बोल भगत काई चावे? हाँ। कियो भगवान, मैं चाहूँ कि मारा बडेरा को सत्कार होनो चाहिए और बांकी गति होनी चाहिए। जरा कियो रे भाई, गति इया कोनी हुवे, गंगा है जको स्वर्ग लोक के मायने बहवे, अगर बा है जको ई मृत्यु लोक के मायने आवे नी, जरा थारा बडेरा को सत्कार हुवे। इया कोनी हुवे। जरा कियो, जरा कियो, जरा काई, जरा तने गंगा जी की तपस्या करनी पड़ी। जरा बा राजी हुवे तो आवे। बा राजी हुवे तो आवे। जरा के 12 साल ताणी और गंगा जी की तपस्या करी, जरा गंगा प्रगट होगी। विकराल रूप में। विकराल रूप के मायने गंगा प्रगट हुई, कियो बोल भगत काई चावे? कियो माता, मारे बडेरा को सत्कार चाहूं और थाने मृत्यु लोक के मायने चालनो पड़ी। मृत्यु लोक के मायने चालवा को नाम लियो और गंगा कियो भाई मृत्यु लोक के मायने आ जाऊं, लेकिन मारो वेग है जको कोई बीच के मायने ढाबाळो वे नी। जण वे नी तरा धरती है जको रसातल के मायने जाती रही, मारो वेग तो तेज है। लादे ही कोनी। लादे ही कोनी। जणा पाछो आर विष्णु भगवान ने अरदास करी, जणा विष्णु भगवान कियो, तू इयां कर, शंकर भगवान की तपस्या करो। 12 साल ताणी उन्होंने शंकर भगवान की तपस्या करी, जणा भगवान प्रगटिया के बोल। ये उम्र कितनी की जी आंकी? हैं? उम्र कितनी की है? सतयुग की मायने बात है। सतयुग के मायने आदमी की उम्र होती 1 लाख बरस। सतयुग की बात है। सतयुग की बात है। लाख बरस की उम्र होती आदमी की। सगळी खत्म होगी, वो सगळी छोटी है। कोई टाइम कहवे आदमी की लंबाई होती 32 फुट। राम, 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 राम। मकानां की तो जरूरत कोनी बाके। हाँ, तो भी देखो भाई, यांका मेल माळिया कोनी बणाया। तो बाके जरूरत ही कोनी, तो मोटी भींतां कठाऊं बणा, कठाऊं पटी। आ कंक्रीट तो चालती कोनी। हाँ, कोनी चालती। बींके बाद के मायने आयो द्वापर। नहीं, त्रेता युग। त्रेता युग के मायने ये तो जीरो हटगो। आदमी की उम्र 10,000 बरस। और आदमी की लंबाई केवे 18 फुट। तो ठीक आयो, ठीक आयो। हाँ। बींके बाद के मायने आयो द्वापर। द्वापर के मायने और एक जीरो हटगो। आदमी की उम्र बची 1000 बरस द्वापर के मायने। पछे आयो कलयुग। आपणो। ओ चाले जको। ईंके मायने आदमी की उम्र के और जीरो हटता ही 100 बरस गया। अब 100 तो कोई जोबला ही काढे। हाँ, 105 साल का हो गया है। 105 बरस का हुआ। अबे लगभग ही आएगा जी, मैं ऊपर पकड़ो चाहे नीचे, 100 ना। कलयुग में, हाँ। कलयुग में कोनी। हाँ, हाँ, अच्छा, क्या होता है? जुग लग गया ने, मोड़ा बरस उठा मन ठा है। 500 की बरस गया, काई गया। 500 काई। तो ओ थांके कलयुग है तो पूरो आवेलो कोनी। आवे कोनी। हाँ, तो कलयुग है। और देखो, आगे बताओ, पहले कथा ने पूरी कर दिया। हाँ, कथा करो थे। पछे कलयुग के बारे में एक दो भजन। हाँ। तो अबे गंगा जी प्रकट हुआ जणा शंकर भगवान प्रकट हुआ, कियो बोल भगत, कियो मैं जो गंगा ने पृथ्वी माथे ल्याणी चाहूँ, लेकिन गंगा जी के मन के मायने अभिमान है। वो अभिमान थाने तोड़नो पड़े। तो कियो काई अभिमान है? कियो गंगा केवे भाई मैं डायरेक्ट पृथ्वी माथे आ कोनी सकूं, अगर जे आ जाऊं तो पृथ्वी रसातल के मायने जाती रही, म्हारो वेग कोई ढाबल होवे जरा मैं आ सकूं। शंकर भगवान ने भागीरथ ने कियो, तू भी गंगा ने आराम बुला। हाँ। जरा गंगा जी ने आपके जो भगवान आपकी जटा के मायने रमाई, पूरी जटा फैलाई दी। 12 साल तक के बारे कोनी काढी। मायने जरा गंगा गेले आई जरा। बी टेम के मायने और केवे वो तपस्या करी जरा, ब्रह्मा जी करूं तपस्या करी जरा, ब्रह्मा जी कियो भाई, मैं म्हारे कमंडल में जाऊं। बी टेम के मायने अति तपस्या करबा लाग्यो। और गंगा, जमुना, सरस्वती के तीनों बेना ही। जरा ए आपके आ गंगा मृत्यु लोक के मायने रवाना हुई, जी टेम के मायने सरस्वती आर कियो, मैं तने श्राप दियो, तू म्हाने छोड़ राज कियां जा रही है? एकली। एकली कियां जावे? हाँ, मैं डगरा काई नहीं चाल, के तो म्हांको भी की हिसाब होनो। जरा गंगा कियो भाई श्राप मिल गयो और थांको भी मृत्यु लोक के मायने मैं थांकी पूजा कराई दी। और भाई सरस्वती ने बणाई पतवारी, कि भाई तने है जको वृक्ष के रूप के मायने आणो पड़े और थारी भी पूजा हुई। लारे यमुना जी आयगा, कि मैं थाने दोन्यां ने श्राप दियो, थे दोन्यों जाओ लेकिन मने छोड़ जाओ। जर कियो ये तू है जको मने श्राप मगिए और मृत्यु लोक के मायने म्हांकी पूजा पछे हुई, लेकिन थांकी पूजा मैं पहले कराई दी। हाँ। जर कियो तने है जको बांस को रूप लेणो पड़ी। हाँ, जर इन आदे को डांगली की रात आपां मनावां। नहीं, यमुना। तो जरा बे आप कही दी मृत्यु लोक के मायने आई, अबे भागीरथ ने कियो, भाई तू है जको आगे थारो रथ चला और मैं ही थारे लार लार आऊं। अगर तू है जको पाछा ने मत देखी, पाछा ने देख लियो तो पछे मैं कोनी चालूं। हाँ। हमारे भागीरथ आप मेरी इज्जत है। अबे चालता चालता केवे हरिद्वार के मायने आया और भागीरथ मन के मायने विचार करो तो देखा देखा लार आवे कोनी आवे। हाँ, फोड़ा ही पड़े। लारे देखियो जरा गंगा जी कियो भाई, अबे मैं तो अठे ही रुकूं, अबे मैं कोनी चालूं। अरे कियो माता, म्हारा बडेरा बठे खत्म होयोड़ा है। जरे कियो तू बठूं बांकी थोड़ी घणी माटी लिया। जठे खत्म होयोड़ा ने, बठूं तू भली माटी ल्या री म्हारी गंगा के मायने बोईजी नी, तो मैं बांको सत्कार कर दियो। जरा आज आपां डांग की रात मनावां, उठ जावां, सगळा काम होवे। जरा कहे देंदा जी महाराज, बियान का बेटा, जका भी कोनी गया, थारो बेटो तो एक ही टीको हो। कियो महाराज, थे कत्ता भोळा हो, बे कत्ता दुराचारी हा। धरती माथे खाडा ही खाडा कर दिया, म्हारो टीको तो कदी ऊंदरा को बिल ही कोनी खोइयो, इने क्यों मारियो? जरा भगवान मन में विचार करे रे। माने कोनी, देंदा जी महाराज मन के मायने विचार करे रे, ओ कोई साधारण ब्राह्मण कोनी लाग्यो। आपां इने बार बार ओझाड़ां और बार बार यार आपां ने समझावे। जको कोई मामलो उल्टो है। देंदा जी महाराज। कांई तो देखो भगवान का पग पकड़े और कांई कहेंगे। अरे जाणी रे जाणी, जाणी म्हारा सांवरा, लीनी बात पिछाणी रे। आओ टीको ने सरे जीवन करणो, आई बात हमारी रे। अरे जाणी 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 म्हारा सांवरा, लीनी बात पिछाणी रे। बोलो श्री गंगे मात की। जरा देंदास जी महाराज भगवान ने कहे, भगवान, अबे थे जको ब्राह्मण बणबा की जरूरत कोनी। अबे मैं थाने पिछाण लिया। जाणी, जाणी, जाणी सांवरा, लीनी थारी बात पिछाणी। और अबे ती टीको के माथे हाथ रखणो है थाने। और क्यों भगवान मने तो परेशान करो और टीको ने सजीवन करो। भगवान ब्राह्मण को रूप दियोड़ा के देना, तो भगवान हा, और मैं तो एक साधारण ब्राह्मण हूँ। म्हारो ज्ञान का जीवता होवे के मरियोड़ा। हाँ। जरा देंदास जी महाराज अति बात केवे जना भगवान केवे रे देना, तू कदी भगवान ने देखिया, भगवान ने जाणे के? केन को है? जरा कियो भगवान, मैं भगवान ने अच्छी तरह जाणूं। और जरा भगवान केवे रे देंदास जी ने भगवान केवे रे देना, भगवान कोई के चोखा काम करिया कईं? कियो हाँ भगवान, देखो थाने बताऊं कुण के चोखा काम करिया है। तो देंदास जी महाराज भगवान ने कांई बतावे। आओ नामदेव घर छपरो छायो। अरे लक्ष्मी जूण किसानी रे, लक्ष्मी जूण किसानी रे। अरे मारे मुना तो सावन। की। जद के नामदेव घर छपरो छायो। भगवान, बठ थे जको छपरो नामदेव के छायो और अठ मारे कोई छपरो कोनी छाणो। जूण जूण के मायने मोती पो दिया, अठ मारे कोई मोती कोनी पोणो है। मारे तो छोटो काम है, एक माथा हाथे मेलणो है और इने सरजीवण करणो है। जणा कह रे देना, और कोई के भगवान कोई काम करियो कांई? जर के और करियो भगवान। तो और कांई कहे? अरे परसराम घरे पेड़ो फूटियो, पांचां री एक कराणी रे। परसराम घरे पेड़ो फूटियो, पांचां री एक कराणी रे। ओ करमा के घर खायो खीचड़ो, लियो धाबेड़ो ताणी रे। जाणी रे जाणी, जाणी मारा सांवरा, इणी बात पिछाणी रे। बोलो श्री गंगे मात की। जणा के परसराम घर पेड़ो फूटियो, पांचां की एक कराणी। और करमा के घर खायो खीचड़ो, लियो धाबलो ताणी। ताणी हो ताणी। के भगवान उठे रुझ रुझ भोग लगाया। बठे रुझ रुझ भोग लगाया। और परसराम जी थारो भगत हो, जरा भी देखो कांई रचना करी। परसराम जी महाराज को नेम हो के बे जद बे माळा के मायने बैठ जाता नी, जते बांकी माळा पूरी नी होती नी, जते बे बीचे उठता कोनी। और अठीनो केवे जोधपुर दरबार एक बार मेड़ते आवे और मेड़ता का कांकड़ के मायने केवे बांको पेड़ो टूट जावे। जय हो। रथ को पेड़ो टूट जावे जणा केवे बन जार आवाज लगावे, संतरिया ने केवे, अठ कोई खाती है जका ने बुलार जे रहो। जय हो। बे संतरी जावे आगे, परसराम जी महाराज आपकी भक्ति के मायने, माळा के मायने बैठा। अरे। लीन हुयोड़ा। लीन हुयोड़ा। भगवान मन के मायने विचार करियो रो, ओ मारो भगत है। और ए बारी की माळा के मायने भांजो पटक। भांजो पटकी। पक्को ही पटक गया था। हाँ। जरा भगवान आपके बांके सामाई की परा। जय हो। बसोलो कुंवाड़ी लिया, हाँ। खाती बनर खाती को रूप बनायोड़ा। परशुराम जी आवे। हाँ। अबे जार बन पूछे के भाई थे सी जाओ, के मैं तो कोई परशुराम कर कर खाती है, बी कन कियो वो परशु नाम के जो मैं ही हूँ। मैं ही हूँ। कियो जरा चालो। हाँ, भाई आओ तो। मां के दरबार को रथ को पेड़ो फाटको जो भी तैयार करो। जर के हर एक बोझी, जर के पहली पांच पुट्या को एक पेड़ो होतो। जय हो। एक बोझी के मायने आपके बीने बोझी ने काट और एक कील ठोक काम निकाल दियो। जय हो। तो बे काटता। हाँ, दरगाह तो बे काटता। पांच में देखियो, आपा काटता। तो वो एक आपके पेड़ो यान को बनायो। अबे बी टाइम राजा साहब रवाना होया तो वो पेड़ो कांई भी तो अधर चाले। जय हो, जय हो। जमीन पर टिके ही कोनी।